क्या बाजार करते हैं हमें ना। लो। फेर बोलबो ने हमरा आर के बीच में, सुन लो, हमरा दुनू साँप के लफड़ा छै, तोरा आर के नहीं छियै। अपना चाहे दस्तखत कीजिए, चाहे नाम लिखिए आ चाहे लाइए। शनाखत कीजिए। हाँ, नाम अलग होता है। राजीव भैया, तोह शनाखत में नाम दे होता। हाँ, दा। सुनिए। सुनाइए। अब तो इस घर में ना तो शंकर ही ना सुशीला ही। हाँ। मैं हूं एक, आप ही और मंत्री ही। आपने सारा जायदाद जमीन मेरे नाम कर दिए हैं। इस घर में आपका बच्चा क्या है? पूरा कपड़ा उतार दीजिए, घर से निकल जाइए। ए! दिमाग तुम्हारी खराब हो गया क्या? सरकार जलानी के आरक्षण देने छे, मर्दाना के कोई आरक्षण नहीं छे। जल्दी कपड़ा खोल दियो, निकल जाओ घर से। पगला गई जी। जान वह 103 के लाग रहे जंगल वाली के। अरे, ये मैंने क्या कर दिया? इसीलिए कहते हैं, तिरिया चरित्र को दैवो नहीं जाने। अगर तिरिया की बातों पर अगर विश्वास करते हैं तो वह खदा में गिरता है। इसलिए कहते हैं, हंस के बोले नारी तीनों कुल बिगारी। जो हंस के बोलती हैं उस पे कभी विश्वास नहीं होना चाहिए। आज मेरे साथ वही हुआ। आज यह सारा प्रॉपर्टी मुझसे लिखवा लिया आया। कहते हैं इस घर से निकल जाए। नहीं रानी, ऐसा अबरी जुल्म मत हमर करो। पाट लड़े छे चाची, किया किया दुटा बोह कर लगे रहे। इसीलिए कहा गया है, हंसना तो लड़कियों की अदा है, हंसना तो लड़कियों की अदा है, जो इसे प्यार समझे वो सबसे गधा है। कम से कम रानी, इस घर में तो रहने दो। सारा राजपाट तो मैं तुम्हें दे चुका हूँ, कम से कम इस घर में मुझे रहने दो। कोई जरूरी नहीं, पूरा कपड़ा उतारिए और चले जाइए इधर से। बिना साइन करावे बढ़िया छे। बोला चाहे रानी जी, आहे बोलिया ही बोलिया ये रानी, बोलिया ही को बोलिया सहोदरो कि अब नहीं चाहे हीरे दही का भोर में न देखेंगे। ए भूलिए में जइहा तसामी जी, तिरिया है या भगली के भूलिहा। नहीं, ऐसा जुल्म मत करो। चल जइहा ये सुन बिजू ये बान जा गलबे न देखे। ए बेधनाएले, काला काहो बाबू सा, मेटलो न। ऐसा जुल्म मत करो। जल्दी कपड़ा उतारिए। यह कपड़ा तो रहने दो, मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ता हूँ, कम से कम यह सारा राजपाट तुम ले ली, कम से कम यह वस्त्र रहने दो। मंत्री, इसका कपड़ा रजा रजा वाला पोशाक उतारो, सब उतार लो, जल्दी करो। आहे किया कहू बनै छै रानियो, हीरा दही का हो जय रानी जान। हीरा दही का थोड़ा रानी जान। किया बनै छै हीरा दही का भोर में देखे। सुनो, जल्दी कपड़ा उतारो इसका। ठीक है महाराज, उतार दीजिए क्या? आइ 5 साल भए गेलै एकरा से बियाह करना हमरा। बज्जर खस कथी ले चुकी सिंदूर कीन के लाबि देते, ठीक है, चूड़ी कोई बात खातिर नहीं। 7 दिन खोसा हम के एगो चूड़ी किने बाजार से। या मैं कपड़ा उतार रहा हूं, ले लो। आए हे याजुदीना छोरा लो हे प्यार जी, आए हे सारा राज बाटा हे छोड़ लो, छोड़ देली हे सारा हे राज राजपाट जी। हे चालिए में जइहा त स्वामी जी, हे हो न महल से न जाई। अरे ए एक दिन आई मोबाइल रह गेलै बिछावन पर, ई भोरे भोर चलि गेलै कतऽ ने। हमे खाना बनबै रहियै, कोनो सौ दिन के मोबाइल में फोन आयल, तेहन मुनसा छै ई। फोन उठेलियै ने, ओने कोनो सौ दिन बोललै। धनराज की बड़की बहन। ठीक है, तुम चले जाओ, मैं जा रहा हूं। चुन फिर ये लीजिए। कभी दोबारा मैं महेंद्रपुर नहीं आऊंगा। जिस दिन मेरा रे जिस दिन मेरी बेटी मिलेंगे, उस दिन मैं दोबारा फिर या महेंद्रपुर लौट सौ के दिन जरूर के फेर आऊंगा। फोन एलै। हे देख। के अम्मा, ई कोन सौ दिन के फोन एलै गे? ए, रुको। ए बज्जर के सौ दिन हमारा बात सुन लगे तो फोने काट दे। ठीक है, जाओ, हम जा रहे तो हैं। अंदर ले जाओ, तो जा, ले जाओ इसको अंदर। आए है अजुद्दीन छोड़ना है रानियों, आए सारा राज पाटय छोड़लू, सारा राज पाटय छोड़लू, आज छोड़लो ये दाना नो हे बहू लतबेला। ले जा इसको। एक दिन तोर कहीं नहीं है त राजीव भैया, तोर बहने तो चलि गेला, बस बहिन तोरा से कले रहल। एना सुनो ने, भरि दिन के हमर खेत में काम क्या दियो, बुझलो? एगो बात सब कोई सुन लो, हंसी मजाक नहीं बुझियो। सात गो बहु करे वाला के यह नतीजा है। त मुनसा के कोई मान नहीं, मौगी किया। मारते मारते बांसे फेर दो, बेसी बांसल ही। अबे अब तो वह चले गए घर से, उसका मोबाइल भी तो मैंने ले ली। आप कौन सौ तीन सौ गप करते मुनसा? अब ले लिए मोबाइल ओकर, नहीं तो सात गो मौगी के फोन है मोबाइल में आबे के, 103 सौ कतो कतो 103 फोन करे रे। अब ए चाचा, नहीं बोलबो। चाचा ने सुन लो, तोर बेटा छै तऽ बेटा के पाट के हमर पुतोह के पाट नहीं लड़बो। हाँ। दिल लेके जा रहे हो, आखिर की करबै, कहुना छियै तऽ घर वाला छियै, आब हमरा छोड़ि के जाइ छै, आखिर दिल के केना बुझेबै। दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम, दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम, दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम, दिल ले कैसे जिएंगे हम, जब याद तेरी आएगी, जब याद तेरी आएगी, रो रो मरेंगे हम, दिल लेके जा रही हो, कैसे जिएंगे हम, दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम। छोड़ कर चले गए इस दुनिया से, और जो मेरे मांगों में सिंदूर भरे वो भी मुझे, वो भी मुझे नहीं मिल पाए, उससे भी मैं बेगाना हो गई। मैं क्या की हूं, मैं कहीं का नहीं रही, मैं कैसे जीऊंगी। आहे का मजा। रामैया दीदी से दुनिया गरम। दुनिया है न गरम। कहरा मई दुनिया है न घर पताला जुमलैया भागले, शिव माला बिरजा जुमलै, जहाँ मछाल हो भैया रे होया के करा जा। आहा हे भगवान। देखी दीदी से दिल में आई राजा पाए दिल में आई राजा पाए दीदी सा केकरा देखी पहिनी बाधा पहिले राज पैसे के। मैं आ रहा हूँ रानी, मैं तुम्हारे पास आ रहा हूँ। मैं अब उस महल में नहीं रहा हूँ, तुम जहाँ कहीं भी होगी रानी, मैं तुम्हारे पास आ रहा हूँ। इसीलिए कहते हैं, अहले दुनिया देख ले इद्र का मुकाम है, अहले दुनिया देख ले इद्र का मुकाम है, रंडियों से दिल लगाने का यही बुरा अंजाम है। मैं आ रहा हूं रानी। आह से चललैया राजा जे घना बिचचा काला हो चाली, चाली भेली।